बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे केवल सीजी व्लॉग में। और अभी मैं हवं संगवारी हो अपन कॉलेज में। त ये आप सब झन पता है कि हमर कॉलेज के शुरुआत रंगोली के ही साथ शुरू होथे। इसने ही हमन हमर कॉलेज में कई प्रकार ले अनेक प्रकार के एक्टिविटी, प्रतिक्रिया, क्रियाकलाप करथन संगवारी हो। तो मैं दिखाहूँ आप सब झन ला, तो बने रहा मोर वीडियो के साथ। संगवारी हो, हमर वही काम रथे सुबह से शाम तक, बस हमर कॉलेज के ही शुरुआत होथे हमर एक्टिविटी के साथ। तो का एक्टिविटी करथन संगवारी हो, हमन बनाथन सबसे पहली रंगोली। तो देख सकत हो संगवारी हो, पीछे मन बनात हे रंगोली। और चलथन संगवारी हो, धीरे धीरे चलथन। तो ये सब अपन अपन रंगोली बनात हे। इसने ही हमर कॉलेज में यही बूता रथे संगवारी हो, रंगोली बनाए के। मन बड़ा सुंदर रंगोली बनाए हे। तो देख सकत हो जी, कितना अच्छा नवरात्रि के थीम पे रंगोली बना है, बेहतरीन, खूबसूरत। वाह, मस्त मस्त लगत संगवारी हो। देख सकत हो हमर क्लास के मन के कितना अच्छा रंगोली बनाए हे। यहाँ पे और रंगोली चलत हे, यहाँ पे माता रानी के, कहाँ रे जी है? चरण पादुका बना है संगवारी हो। और ये हरे आर्टिस्ट, कलाकार, रंगोली बनैया मन है, देख सकत हो। त संगवारी हो, देखो हमर क्लास में बेहतरीन आर्टिस्ट, कलाकार जो माँ दुर्गा के, कहाँ रे जी, चरण पादुका बनाए है। और ये हरे हमर दूसरा कलाकार जे हा ये का डांडिया खेलत हे का, तेला बनाए हवे। और ये हरे हमर मुख्य कलाकार चंद्र पटेल, ये हरे हेड मिस्त्री, राज मिस्त्री, जो अपन कला से सब ला आकर्षित करथे। तो कुछ इस प्रकार से बनाए गए हैं ब्लैक बोर्ड डेकोरेशन। बोल दुर्गा मैया की जय। हो, अभी होने वाला है हमारे कॉलेज में नड्डा के पार्टी। तो ये जो संगवारी मन हा नड्डा ला निकाले है, अभी हमन हा पार्टी कर, का पार्टी देथे जी? नड्डा, का के खुशी में? का के खुशी में? बर्थडे? काकर बर्थडे? काकर बर्थडे? ये संगवारी हर अपन बर्थडे के उपलक्ष्य में का कहथे, हे बांटत हे, नड्डा पाकिट ला है तो सब पे बांटो था, एक बार है क्लासरूम। संगवारी हो, यहाँ पे अभी नड्डा बांटे काम चलत हे, खाना नहीं है, बस फोटो खिंचाना है। अब वापस कर दे, चल अगला। अपन खा झन त नड्डा है दे, एला दे हे कि दू दू झन बांट बांट के खाना है कि, तीन तीन ठा। लमसम हमन खाबो अभी तीन नड्डा ला आधा आधा करके, दे ना बांट ना। ते इतनी खास का? दू ठन अउ दे ना, बराबर करना। ये संगवारी हो, मोला तीन ठन नड्डा दिस हे, तोर के ठन हे देखा? दे ना एक ठन। ते नहीं खास। अबे परसाद झन मन खा दे संगवारी हो नड्डा। हाँ, और यहाँ पे नड्डा गिफ्ट करत हे संगवारी हो, का कथे मुकेश्वर हा, तामेश्वरी मैडम ला दे। अबे पर सब खावत हे नड्डा कुछ इस प्रकार ले। कहाँ है? तोला नहीं दिस? एल दे ना यार नड्डा यार। ये दे, हाँ। मैडम अपन बांटल देथे बेचारा, देख कत्तिक मया करथे, देख तोला अपन बांटल दिस हे। ये दे। ए, मोरे हा। तुहर नड्डा काहे निकालो ना? अच्छा भैया रे का? तो सब नड्डा खाथे जी। पायल मैडम तो नड्डा कहाँ है? तोरा कहाँ है? हाँ। इसको मैं ले लूँ क्या? नहीं खा पा रहे हो? हमारा लंच के समय हो चुके हैं और हमन अभी खाबो खाना। तो खाना खाए बर सब कोई बैठ गए संगवारी हो। तो ये हरे हमारा क्लास और क्लास में हमन अभी खाना खाए बैठे। कुछ दिन देख सकत संगवारी हो, सब कोई खाना खाए बैठे। तो चलथन संगवारी हो, हमन आथन अभी खाना खाए बर। ये दे मन पूरे पीछे तरफ बैठे हैं। तो देख सकत हो संगवारी हो, कैसे सब कोई खाए बर बैठे हैं ये क्लास से। अउ आधा मन हा एक पर खात होते बैठ के, आधा संगवारी मन हा, और हमन खाबो संगवारी हो यहाँ बैठ के। तो देख सकत हो मोर संगवारी मन ला दे, सब खाना खाए बर बैठे हैं। त देख सकत हो संगवारी हो, कैसे मस्त खाए बर बैठे, सब झन अपन अपन टिफिन ला निकाले हे, अब एक दूसरा ला बांटत हे। ये दे, ये मन हरे मोर संगवारी, खा लो हो, खा लो। अभी दुए पांत ला नींदे हो, खाए के बाद ना तीन पांत पुरोना है तुमन ला भी, ठीक है? बने बने खाओ दबा के। दुएच पांत ला करथो दई एकदम। तो एक कनी एक पांत नींदथो, एक पांत नींदथो, तहन खाए चला बैठ जाथो। ए बार नहीं चलना चाहिए, आज लास्ट बार है, तुमला वार्निंग देवत हूँ, ठीक है? बने खा के बने बूता करहू, धान में एक बन नहीं दिखना चाहिए। संगवारी हो, ये दे हमर रोटी आ गे हे, यहाँ पर बहुत सारा रोटी है। सब्जी देव ना यार, इति यार। नेहा काला हस। त संगवारी हो, मोर संगवारी नेहा मोला दिस हे का साग हे? बरबट्टी साग दिस हे संगवारी हो। हम बैठ के संगवारी हो, इसने रबे त अच्छा लगथे। खेत खार में खाबे तो वो अलग ही मजा रथे। आज वो खेत वाला ही सुकून आत हे हमन ला यहाँ बैठ के खाए में। संगवारी हो, कटहर सब्जी, काकर हरे कटहर सब्जी हा? कौन लाए कटहर सब्जी, काकर हे? ये मस्त लगे हे। चाट लिए पूरा। और ये हरे संगवारी हो, का कथे, करेला अउ चावल भी हे। तो इसे एक साथ खाबे त कई प्रकार से सब्जी खाए बर मिलथे। ये पटवा दाल रखे हे और अब आधा पार्टी मन ए पर बैठे संगवारी हो, ये मन हमर वीआईपी गैंग हरे। यहाँ हाँ संगवारी हो, अभी काम बुता हो गिस हे सब हमर। हाँ, का का साग लाए हो जी? ये है मुनगा है, मुनगा ला चुचरे के है। हाँ। हाँ, चलो बोलो, बोलो। What is Chhattisgarh? तो सुरेंद्र दुबे कथे छत्तीसगढ़ के बारे में कि दू के पहाड़ा ला, दू के पहाड़ा ला। खत्म हो गए, आज खत्म हो गए, कल ले आओ। आप तो नहीं आओ मैडम, ये जूठा हाथ ला दिखाथे। तो संगवारी हो, हमन अब खाना खाए के बाद आ गए हन ठंडा पिए बर। काबर खाना खाए के बाद ठंडा पीना अच्छा रथे कथे, तो हमन ह एदे होटल में हन, एदे एक ठन पीछे तरफ होटल हे, एदे मस्त ठंडा की दुकान हे। अब एदे मोर संगवारी मन आए हे ठंडा पिए बर। तो का का पीहू? तो संगवारी हो, एमन लेवत हे खजानी। ये कुछ इस प्रकार से यहाँ दुकान है ठंडा वाले। ए पर चौक में हमन आहन संगवारी, हमन बैठे हे। अब ये ले हे माजा, माजा के मजा लेबो अभी। ये संगवारी हे निकालत हे टिकटॉक, का कथे एला? तोर फेवरेट है ना? ये घूंट मारना है, ज्यादा नहीं। स्प्राइट पिए हन संगवारी हो, एदे बांटत हे सब झन ला। आरी पारी लेवा सब झन ला। हाँ, हाँ। ये दे, एमन पियत हे। चल नेक्स्ट पार्सल। और ऊपर हवे हमार गीता मैडम। लो मैडम आप। इसके बाद जागेश्वरी मैडम। ये चोरी चोरी छुपके छुपके। ले, ले, ज्यादा नहीं तो नहीं होय, देख फिर। हो जाही ना, अतिक में हो जाही। हाँ। नहीं, वो ज्यादा लेते हैं। ज्यादा वाला इसका। और ये? और टोटल। और लास्ट मैं करूँ, मैं कर दूँ। अरे, अभी डांस करने वाला है, तेकर यहाँ प्रैक्टिस चलत हे। कल हमारे कॉलेज में सांस्कृतिक कार्यक्रम है, तो ओकरे प्रैक्टिस चलत हे। संगवारी हो, देख सकते हो, अपन अपन सब स्टेप बतात हे कि ऐसे नाचना है, ऐसे नाचना है। ये हमारे हरे म्यूजिक डायरेक्टर, एमन बतात हे कि ऐसे ऐसे करना है करके। और संगवारी हो, एती डांस चलत हे। अब हमन संगवारी में बैठ के यहाँ असाइनमेंट लिखत हन। देख सकत हो संगवारी हो, हमन संगवारी हो, एती असाइनमेंट लिखत हन, प्रैक्टिकल लिखे में बिजी हन। अब एती देख सकत हो संगवारी हो, डांस प्रैक्टिस चलत हे। बंकिम, का लिखत हस? हमन संगवारी हो प्रैक्टिकल लिखत हन, बाकी मन पढ़त हे, मन ला कोई मतलब नहीं है डांस वांस से। अब एती पूरा डांस चलत हे संगवारी हो। अरे हो, अब हमर डांस कंप्लीट हो गए हे, हमर संगवारी मन से मिलत हो, मन बड़ नाच नाच के थक गए संगवारी हो। जाओ हो, सबके पसीना आ गए गा। और संगवारी हो, हमर संवाददाता से आप मन ला देखात हन, एमन हा दे, ये हमर म्यूजिक डायरेक्टर हरे, एमन हमें सब कुछ डांस कैसे करना है सिखावत हे, देख सकत हो संगवारी हो। ये दे, इस प्रकार से एमन सिखात हे। ये दे, आना तो दिखात हूँ, एमन ह हमला सिखात हे संगवारी हो। अउ बाकी मन ला देखात हन संगवारी हो, बाकी मन ह मस्त आराम से अपन अपन काम करत हे। जैसे कि ये सर से मिल, सबको डांस करत संगवारी हो, तो ये मन ह अपन कलाकारी दिखावत हे। का बनात हस यार? कुछ नहीं। ये बनात हे ड्राइंग कुछ इस प्रकार से। अउ संगवारी हो, पार देखथन। अभी हवन कौन से चौक मा? हमन हवन संगवारी हो पंथी चौक मा, और हमन आगे हन अभी, हमन घूमे ल जात हन। कहाँ जात हन संगवारी हो? अभी दे मन मोर संगवारी हरे, कहीं हन बता तो। ये मोर संगवारी हरे, जे बताही, कहीं हन बता ना, बता ना। कहाँ जात हन? एमन कहाँ संगवारी हो, घर वाला मन देख डरे कि कहते डहर लुकात हे डहर दे। हाँ, एमन तो गुपचुप दुकान में आथे, गुपचुप खाए बर। मत दिखाना, उनका भी देख ले। संगवारी, यहाँ डिसाइड होथे कोन को का का खाना है। का खाबे बता ना जल्दी। जल्दी बता दे का खाबे। आज करो का? केला एक दर्जन। कहाँ है केला? संगवारी हो, हमन ह देख गुपचुप दुकान म हन, अब एला केरा खाना है। खट्टा। देख सकत हो संगवारी हो, एमन डिसाइड करथे का का खाना है कहिके। अब वो संगवारी हो, वो सब जानथे, काला का कथे सब जानथे, तभो ले नखरा करत हे कि मतलब मोला ये मत कहाय कहिके, मैं दे दे, नखरा करत हे। गुपचुप दुकान में खड़े हे, लेकिन ये ये अब्बड़ शर्माथे संगवारी हो, देख सकत हो, वीडियो बनाथे कहिके। ले जल्दी जल्दी बताओ भाई। संगवारी हो कैसे खात हे, हाथ देख। ये अनुपमा, ये इसको इस प्रकार पकड़ते हैं गोल। नहीं, मैं नहीं करूँगी ऐसे, मदद करो। अरे संगवारी हो, मोला दिसे। यहाँ दे हे। ये सब अपलोड हुआ ना बेटा, मैं मार दूंगी। ए, हमन हवन संगवारी हो दे पंथी चौक मा, पंथी चौक के का नाम है नहीं जानो, फेमस गुपचुप दुकान। ये दे गुपचुप ला सफो खाए के बाद संगवारी हो अपन हाथे ल चाटे धरत हे। आज समझ आ गे कि लड़की मन ला वाकई में गुपचुप ही पसंद आथे। और ओकर बाद हमन हा एक बढ़िया मजा के साथ खाइन संगवारी। ओकर बाद हमन सीधा चले गेन पकोड़ा खाए बर। पकोड़ा बर देख सकत हो संगवारी हो, ये हरे मोर संगवारी मन ह, जेमन कैसे मजा मार के पकोड़ा के मजा लेवत हे। त संगवारी हो, आज के लिए बस इतना ही और मिलथन अगला वीडियो के साथ। और अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो। तब तक के लिए राम राम, जय जोहार।